जय भोजपुरी रउआ लोग से एगो निहोरा बाकी लाल रंग के सब्सक्राइब बटन के दबा के भोजपुरी फैंस क्लब से जुड़ जाए जा और ये घंटी वाला बटन के दबा के भोजपुरी के सब जानकारी बिल्कुल फ्री में मोबाइल पे पाई जा। परिणाम भोजपुरिया जहान हम पंडित अनिकेत तिवारी आप लोग के स्वागत कर रहा बानी आप लोग के भाषा वाला आप लोग के फेवरेट चैनल भोजपुरी फैंस क्लब में। ये रिपोर्ट में रुआ लोग के बतावे जा रहल बानी कि तू लड़की है ऑक्सीजन नहीं के फुल वीडियो कल आप लोग के बीच में रिलीज होके जा रहल बा। जी हाँ भैया 4 दिसंबर के 6:30 बजे स्पीड रिकॉर्ड भोजपुरी ऑफिशियल यूट्यूब चैनल पर तू लड़की है ऑक्सीजन नहीं के फुल वीडियो रिलीज हो जाए। जो गाना के टीजर जो कि ऑलरेडी रिलीज हो चुकल बा स्पीड रिकॉर्ड भोजपुरी ऑफिशियल यूट्यूब चैनल पर, यदि नहीं की जा देख ले तो जाके जरूर ही देखी जा। बड़ा ही जबरदस्त लुक लाग रहा बा खेसारी लाल यादव के। जी हाँ भैया जो कि पगड़ी पहन के सरदार के लुक में जो कि दिखाई दे रहा बा खेसारी लाल यादव। एक अलावा रॉकिंग स्टाइल में भी दिखाई दे रहा बा खेसारी लाल यादव, यानी कि वीडियो पर बहुत ज्यादा मेहनत करी गई बा। और एगो नया हीरोइन बाड़ी जिनका नाम बा ईशा शर्मा, जिसे कि आप लोग तस्वीर उनका देख रहे बन जो कि खेसारी लाल यादव के साथ आप लोग के वीडियो में नजर रहिए। आप लोग के बता दी भैया कि गाना के 2 दिन में 11 लाख से ज्यादा लोग सुन ले बाद। टीजर के फिलहाल में 1,85,000 से ज्यादा व्यू मिलल बा। जो गाना के लिखले बड़े यादव राज म्यूजिक पर ओम झा जी के, खेसारी लाल यादव और खुशबू तिवारी जो गाना के गईले वालों खेसारी लाल यादव और ईशा शर्मा गाना में परफॉर्मेंस के वालों जो गाना के फुल वीडियो कल यानी कि 4 दिसंबर के सुबह 6:30 बजे स्पीड रिकॉर्ड भोजपुरी ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज हो जाए। तो के भैया वीडियो के इंतजार करल बा। यदि आप लोग गाना सुन ले बन जा तो आप लोग के गाना कैसा लागल बा अपन राय जरूर ही कमेंट बॉक्स में बताई जा। और साथ ही साथ वीडियो के ज्यादा से ज्यादा लाइक करी जा, ज्यादा से ज्यादा शेयर करी जा। और भोजपुरी जगत के हर छोट बड़ न्यूज जाने खातिर अपन भाषा वाला चैनल भोजपुरी फैंस क्लब के जरूर ही सब्सक्राइब कर लीजा। तो मिलता नहीं भैया अगला वीडियो में एगो नया न्यूज के साथ है। तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय भोजपुरी।